दाण्डरे शुभिल रामकृष्ण बेनी भाई अक्रूर आसीछि तांकु धरी नेबा पाई राजा परजा सहिते सज होई था काली चढ़िबा प्रभाते करिछि सायक पूजा कंस वीरमणि आसिछन्ति अनेक देशरु नृपमणि ताहा देखिबार पाई एणु करी कंस दूत अछि पठियाई शुणी गोपपुर जने होइले आरत वज्रबाजी थावर हुई जेने पात सेही मती हेले गोई एक कुआर एक बोले कि करिबा सही पांच सात मेली होई करंती विचार कृष्ण बिनु पराण धरिब काहा छार निश्चय होइब मरण जेते बेले गोपतेजी जीवे नारायण केवल मरण आम्भकु पछे मथुरा न जाई कृष्ण गोपपुरे थाऊ कथार हंता संसारे प्राण देइछन्ति गोपी श्रीकृष्ण सारे केउ एणी दृश्य भासी करई रोदन काली ठारू फुटी जीव एबे नयन अंध होई बसिथिबा अक्रूर हस्तरे जेणु बेनी चक्षु देवा केवल काली ठारू कुमुद मरिबे कुमुदर मण जेणु कुमुदकु जीवे अंधकार कुबाढ़ीब सते कि चंद्रमा चंद्रमणि कि छाड़ीब केउ करीन्द्र गमना नयनु लोतक भूमि की अनाई क्रोधे कहई अनेक आम्भ संग तुही हेबु भूषण बिहुने अंग अशोभा दिशिबु केवले जमुना गंडे जीवन हरिबा दारुण कंस नृपति नामरे मरिबा स्त्री हत्या दोष पाऊ सुख सिरी छाड़ी निज जीवन हराऊ केवल भोजपति आम्भ आयु नेऊ आम्भे मरु आम्भ कृष्ण गोपपुरे थाऊ एहा करु गोदैव केवले मंत सखी केबे नहिब केउ प्रेमशीला लीला बाहुनी कांदई केहू कहा गले बाहु
ଆରତେ ଛନ୍ଦଇ କେହୁ ଧରଣୀରେ ପଡ଼େ କେହୁ ନିଜ ଭୁଜ ନେଇ ହୃଦୟରେ କୋଡ଼େ ନିଶ୍ୱାସ ପକାଇ କେହୁ ହୁଅଇ ସ୍ଥଗିତ হা গোবিন্দ বলি কেহু হয়ে মরুছিত কেহু বলে নন্দবাই কে বলে যশোদা কিম্পা ন কহে ভঙ্গাই ଏହା ଶୁଣି ସାରଣୀ କହଇ ପ୍ରତିବାଣୀ ଏଥିରେ ବିଚାର ସଖୀ ଅଛଇ ମୁଁ ଜାଣି ମଧୁପୁର ନାରୀମାନେ ଜାଣନ୍ତି ଭେଳିକି ମନ୍ତ୍ର ଭୁଲାନ୍ତି କୁଜ୍ଞାନେ ଅକ୍ରୂର ହସ୍ତରେ ଔଷଧି ଦେଇଛନ୍ତି ତେଣୁ ନନ୍ଦ ଯଶୋଦା ବଚନ ନ କହନ୍ତି ସତ୍ୟ ଏ ମୋର ବଚନ ଏହା ଶୁଣି ହେମମାଳା କରଇ ରୋଦନ ଏମନ୍ତ ହଇଲେ ସଖୀ ବୁଡ଼ିଲା ମୋ ଭେଳା ଗଲେ କି ଆସିବେ ଆଉ ଯଶୋଦାଙ୍କ ବଳା ଧାତା ଛାଡ଼ିଲା ନିୟତ କେମନ୍ତେ ବଞ୍ଚିବେ ତାଙ୍କ ବୃଦ୍ଧତା ତମାତ ଏତେ କହି ବ୍ରଜ ଗୋଇ ନନ୍ଦପୁରେ ମିଳି ଦେଖିଲେ ଅକ୍ରୂର ନନ୍ଦ ରାମ ବନମାଳି ବସି କରନ୍ତି ବିଚାର ସଜାଡ଼ନ୍ତି ପରିଜନେ ଯିବାର ସମ୍ଭାର କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଅନାଇ ଗୋପୀ ବୋଲନ୍ତି ବଚନ ଅକ୍ରୂର କାହିଁକି ଗୋପେ କରିଛି ଗମନ କିମ୍ପା ବାଜଇ ବାଜଣା ଗରସରେ କାହା ପାଇଁ ପୁରିଛି ଅଗଣା ବରଜ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ବରଜ ଚତୁରୀ ଅକ୍ରୂରକୁ ବରଗିଛି କଂସ ଦଣ୍ଡଧାରୀ ରାମ ସଙ୍ଗେ ମତେ ନେବ ଭଲ ମନ୍ଦ କି ହୋଇବ ଜାଣଇ ଦଇବ ପିତା ମାତା ଆଦି କରି ନେବ ମଥୁରାକୁ କାଳିଜୀପୁରଥେ ବସି ରାଜା ଭେଟିବାକୁ ଧନୁ ଉତ୍ସବ ଦେଖିବୁ ଦିନା ଦୁଇ ଚାରି ରହିଲେ ଉଠି ଆସିବୁ ଶୁଣିଲେ ଗୋପର ମଣି ରମଣ ବଚନ ଚିନ୍ତା ରତ୍ନା କରେ ବୁଡ଼ିଗଲା ମନ ମୀନ କହେ ଭଗତ ଚରଣ କୃଷ୍ଣ ଗୁଣ ଗୁଣି ଗୋପୀ କରନ୍ତି କାରୁ